सगळ्यांनी एन्जॉय करपाचे बरे शिस्तान मजा करपाची. इट शूड नॉट गो आउट ऑफ कंट्रोल. इतलीच माझी म्हणणी आसा. गोंयकार म्हणल्यार गुड एंटरटेनर्स. दे लायक टू एंटरटेन. सो लेट इट बी सो. दॅट्स वाय द होल वर्ल्ड कम्स टू गोवा. कितें येता गोंयकार आमी ते भाशेन, आमचो कॅरेक्टर ते भाशेन. वी लायक टू हॅव फन. सी ऑल द स्माइल. यू आर ऑल्सो स्माइलिंग. All of them are smiling. So that's the way we like to enjoy life. Peace, harmony and happiness. So these 4 days is dictated given by the King Commotion to eat, drink and make merry. And we see today the crowd and the enthusiasm. After 2 years of COVID, we see so much people coming forward, and this shows our love for Carnival and our listening for this festival. So I ask everybody, let us all enjoy Carnival in a very nice way, happily and with discipline. Carnival give us happiness and we all enjoy Carnival. सगळ्यांनी कार्निवल एन्जॉय करतो. सगळे कार्निवलान सगळे एकठांय रावचे. जावं तो हिंदू क्रिस्तांव मुस्लिम सगळे भावान एकठांय रावन कार्निवल सेलिब्रेट करतो. लेट्स सेलिब्रेट कार्निवल. विवा कार्निवल. विवा कार्निवल. Full, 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 full,